तोर बिना मैं तरसत हंव, तोर बिना मैं तरसत हंव, मया। ना रे, कहाँ आए हवस? कब के आए रहे हंव, ये जामुन के पेड़ कहाँ बुलाए रहस त जल्दी आ। त इतना गुस्सा काला करथस? अरे बाबू, जल्दी आ जा प्लीज। जल्दी आ जा बच्चा मोर। हाँ, जल्दी आ। डीजे मुकेश बघेल। देख बहिनी शिवानी, त जाबे अउ जल्दी से आबे, क्योंकि ना देख इहाँ मतलब रास्ता वास्ता है, तब कई झन गाय चरइया आथे, त कोनो देख उख झन लेही ना, मैं इहाँ चुप्पे चाप बैठे हूँ, जल्दी आए, बता, एक के आवाज में आबे। त टेंशन मत ले, मैं जल्दी आ जाहूँ। हाँ, जल्दी च आबे अउ। मोला कैसे लागत हे गा? कैसे लागत हे? मोला ठंडी लागत हे। कैसे? हाँ। त चल ना, तोर स्पेशल व्यवस्था करबो। कहाँ में? जल्दी आओ, आओ, कोनो देख ली, जल्दी आना। एक बार समझ में जल्दी आ। तोरे आँखी फूट गई नहीं का, वो पहुँचे नहीं आवरता है, अभी से बुलान लगे, चुप ही रह। ना कोई देखे तो नहीं आने, कोई ना देखे है ना। साथ में कौन आइसे? मोर सहेली आइसे, वो बैठी से। बाई देखबे त बता देबे का झन आही तना, बताबे ना। प्रीत जोड़ों तन ला बिगाड़ों, तोरो माया म दाई दादा ला मैं छोड़। गाय चरइया आथे, टुरी अभी तक ले नहीं आया बिल्कुल। अब जाए चला परिए घर खा मैं। तंग होई गया, जब एक बार बता दे रहा तब बोले नहीं सुन रहे, आ जाबे कहि के। सुन ना बाबू, अपन ने 4-5 साल हो गए मिले हरे में, बहुत दिन से हो गए तोला मैं किस नहीं करे हूँ। एक काम कर, तैं अपन के आँखी बंद कर ले, मैं किस कर लेता हूँ, ठीक है? ले। ते तरसा के मारे रे, मोर पगली। तिरछी नजरिया घुमा के मारे। I love you मोर जान, I love you so much. अतका टाइम हे, तब ले चटाई चुमाई में, चल यहाँ ले, चल जल्दी से। बरबटी जैसी टूरी मोर गर्लफ्रेंड ला कहाँ लेथस? रुक, रुक, रुक। इहाँ तुम काइन करथव दिन दहाड़े? शरम वरम नहीं लगे? हाँ, अब पाए भाई, चल ना ऊपर जाके जवाब दे भाई, तुम्हारे चुम्मा चाटी करा है ना, चल अब, चल, चल। मैं भी जाता हूँ ना, अकेले थोड़े ना छोड़ दूँ भाई। आज मैं मर गया भैया। क्यों मर गया? कोई मत बुलाना। मेरे घर पे चलो। चलो। इसके करे लाए हवे तुम? छोड़ दो भैया, छोड़ दो। एक ठन बाप के एक ठन लइका यार, अगर ये लोग कुछ हो जाए तो एकर पापा ने बहुत रोई, आन तान रोई, माँ कसम, मैं मोला सहन नहीं होई भैया, प्लीज, प्लीज रोक दो। अरे तुमला यही सब करे ला मिल रहा है, हमारे गांव मिल रहा है तुमला। ये सब करे ला तुमला इस गांव मिल रहा है बे। अरे भैया, अब की बार छोड़ देवा यार, तुम भी जवानी में ऐसे ऐसे करे रहो हो, अब मोर भी तो जवानी चढ़ गइसे, त मैं का बताऊं। नहीं रे, तोर तो शादी है कैसे, तहन के साथ तैं काहे करथस? बका है ना भैया, शादी हो गइसे मोर, लेकिन या जो या दिखथे ना या टूरी, ये मोर 4 साल पुरानी गर्लफ्रेंड है और एला मैं छोड़ न सकूं। कहला कि एके कहाँ बहुत ज्यादा धन जजायत हवे, पता है, पैसन के खंधार हवे, कुआं है इनका, समझ गए ना? हाँ, यही के वजह से छोड़ नहीं सकूं, कहला कि ये बहुत अच्छा दिखथे, समझ गए ना? तो अच्छा दिखाई के वजह से मैं एक ही चेहरा में फ्लैट हो गया हूँ, फ्लैट। और ये भी मोला नहीं छोड़ सकस, नहीं छोड़ सकस ना, जीवन में नहीं छोड़ सकस ने। तो आज भर हमला माफ कर दो, अगर अगली बार अगर हम मिलबो ने, तो तुम्हारे घर के पीछे वाले जो कुलिया है ना, हुआं बीचा मिलबो। ठीक है रे, तुमला आज भर छोड़ देथन, अब के से मिलने होई तो दूसर गांव में जाके मिलो, इहाँ मिलहो झन बेटा। हो भैया हो, अब न मिले करा, चल, चल। कैसे ते कोई ले नहीं लायस ने वो? नहीं, मोर कहाँ कोनो नहीं है तो मैं की ले लानू। तोर बॉयफ्रेंड भी नहीं है? हाँ, हाँ। हम जो हवन वो दुई झना, हमला ते बॉयफ्रेंड बनाए ली। तोला लाज नहीं लगे रे? तोला देख और मोला देख। मैं कहूँ चाहत और शादीशुदा, समझ गए? तोला लाज वाज नहीं लगिस बोलत घनी? देहूँ ना फिर से कंटाप के नीचे जमीन चाड़ में सोए के। फिर देहूँ। सुन तो। वो सब कोई रहे रहे, ओके वजह से बोल नहीं पाया हूँ। तोर शादी हो गइसे? अब का बताओं यार, हो गइसे मोर शादी, करीबन ने 5-6 महीना होइसे शादी करे हरा। ये बात मोला काहे ला छुपा रहस? अरे, मैं तोर से बहुत प्यार करथों और यह बात ने मैं तोला एक ही काज ने बताया हूँ, काहे ला कि मैं तोला खोना नहीं चाहूँ। अगर मैं बता देतों तो तैं फिर मोला छोड़ के भग जाते त। चल, शादी हो गइसे तो कोई बात नहीं, पर तोर पत्नी ला बस पता मत चलाए, ऐसे काम चलाबो अपन। हाँ ठीक है, मोर पत्नी ला बस पता नहीं चलना चाहिए। और कल तैं आ रही है ना? हाँ, तो कल पक्का आबे ना? हाँ, मैं घर में जैसे नहीं भी मिलूँ ना, तो मोर कहाँ तो बाई ले बता दूँ कि आने वाले हैं कहीं, ठीक है?